का लगथे किशन सेन और अमलेश भैया के बाद तई ह हीरो बनबे? हाँ। पीना हे तो जीना हे, पीना हे तो जीना हे। त भांची भांचा ल लेके आ रहे हो जी? बेटे, त पिक्चर देख डारिस? तुझे थकान नहीं लग रही क्या? लेवा टाटा करा। पीना हे तो जीना हे। तब मोर भांचा साइकिल में पहुंच गए रहिस महाकुंभ के मेला ले लकर धकर गा। आहा। अउ कोन कोन हे जी? हाँ भैया, तोर गमछा करिया वाला मस्त दिखत हे, का बात हे, एक नंबर स्माइल हे गा, अउ दाढ़ी त करिया हे गा। डोली लेके आजा। रिस्पॉन्स तो आज देख सकत हव, आज हे मंगलवार के दिन और डोली लेके आजा। सामाजिक संदेश हमर छत्तीसगढ़ के जनता ला जो पिक्चर में देखे बर मिली, जो परिवार के साथ बैठ के आके देख सकत हे। हाँ, बिल्कुल भैया, बहुत अच्छा है पिक्चर ह। अपन पूरा परिवार आके ना मस्त देख सकते हैं, हंसी मजाक, एक्शन, प्यार व्यार, हर चीज भरपूर है, पूरा मसाला है, पूरा पैसा वसूल। अच्छा, पार्ट 2 बनना चाहिए। बनना चाहिए। जी, जी, जी। गायक हूँ संतोष बंजारे जी। अच्छा। मोर साथ में माही नवरंगी जी आए, मोर संचालक महोदय जी आए, मोर कार्यक्रम थोड़ा साइड हो जा, गाड़ी मन ला निकलन दो। अब भांचा, तोर स्माइल बढ़िया यार, क्या बात है। हाँ जी सर, बताओ। अच्छा लगिस फिल्म। हम छत्तीसगढ़ में आज पहली बार, हमार भाई वीरेंद्र चतुर्वेदी भी बहुत अच्छा गाना गाए। हॉस्पिटल बनाबो कहिके, त का सही में हॉस्पिटल बनही? बनही करके तो बोलथे, मतलब यूट्यूब मन में आवत हे, अउ किशन सेन अपन प्रोग्राम में भी ना, हाँ। मतलब कि बोलथे कि मैं हा जत्ता भी ये फिल्म में कमाई होही, ओला दूहूँ करके पूरा संदेश बतावत तो जनता मन ला सपोर्ट करना चाहिए। करना जैसे चाहिए। सरकार ह घोषणा कर देथे कि ये बनाबो, वो बनाबो कहिके, अब 5 साल तक तो मौका सबे देथे। तो नाम तो ककरो होय, अमलेश होय चाहे किशन होय, नाम तो दोनों के ही करत हे छत्तीसगढ़ में। तो भेदभाव नहीं करना चाहिए। नहीं करना जो जनता मन ओकर ऑडियंस हे। हाँ, ऑडियंस मन ला, जनता मन ला भेदभाव नहीं करना चाहिए। काबर एक कलाकार ला बहुत मुश्किल होथे आगे बढ़ना, स्ट्रगल करना फील्ड में, है ना? चलो ठीक है, बहुत अच्छा रिस्पॉन्स है। कहाँ से हो आप मन? खम्हारडीह शंकर नगर रायपुर से। अच्छा, तो मोर भांची आज फिर मिल के संगवारी हो, देख लो। मेरा यूट्यूब का चैनल का नाम है तड़फड़ छत्तीसगढ़। पूरा पैसा वसूल कहानी है संगवारी हो। हाँ हाँ हाँ, फिर से लकर धकर पहुँच गए रहिस हे। कहाँ ले आए नोनी हो? अच्छा, कैसे लगिस पिक्चर ह? हमार दोनों भांचा टिकट काटते हुए, तो बोला तड़फड़।